वनश्हदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह वनश्हदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लज़ी अरसल रसूलहु बिलहक़ बशीरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजन मुनीरा। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन लितस्कुनू इलैहा वजअल बैनकुम मवद्दतन व रहमह। इन्न फी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन यतफ़क्करून। वक़ाल नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्निकाहु मिन सुन्नत। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुस सादिक़ुल अमीन। व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। निकाह बाबरकत तकरीब है, उन्हें जिला निकाह के मुताल्लिक़ कुछ गालियों बयान को दुआ करूंगा।
निकाह नालो आहे ईजाब ऐं क़बूल जो। मर्द बिन शाहिदन जे साम्हूं इकरार करे त मां फलाणे दी शरीयत मुहम्मदी मूजिब हेतिरे महर में घरवारी करे क़बूल कयम। इहो थियो ईजाब। वरी कुंवार बिन शाहिदन जे साम्हूं इकरार करे त मां फलाणो पुट फलाणे जो शरीयत मुहम्मदी मूजिब हेतिरे महर में बुर्स करे क़बूल कयो। बस निकाह थी। निकाह इन ॿिनि लफ़्ज़नि जो नालो आहे ईजाब जो क़बूल। बाक़ी जेको असां मौलवी ख़ुतबो पढ़ंदा आहियूं इहो सुन्नत आहे। ख़ुतबो पढ़बो त निकाह बरकत वारो थींदो। ख़ुतबो न पढ़ंदो त निकाह ख़ैर ऐं बरकत खां कटियल थींदो। बाक़ी निकाह उन्हनि ॿिनि लफ़्ज़नि सां थी। हाणे तव्हां ईअं असां सोचूं कुझु गौर ऐं फ़िक्र कयूं। इहा माई हिन मर्द ते हराम आहे। तव्हांखे ॾिसण बि जाइज़ न हुअसि, पर ॿिनि शाहिदनि जे साम्हूं मर्द इकरार कयो त मां घरवारी करे क़बूल कयमि। औरत इकरार कयो त मां मुर्स करे क़बूल कयमि। त उहा औरत जेका हराम हुई इन्हनि लफ़्ज़नि जे चवण सां हलाल थी। वरी ख़ुदा न ख़्वास्ता जेकर इन साॻी घोट इन साॻी कुंवार खे चयो त तोखे तलाक आहे, त उहा माई जेका हलाल हुई इन लफ़्ज़नि जे चवण सां हराम थी। एॾो अल्लाह ताला इंसान जे इन ज़ुबान में असर रखियो। तंहिंजे करे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मैं यज़मन ली जेको ॿिनि शयुनि जी ज़मानत मूंखे ॾे। हिकु ज़ुबान जेका ॿिनि ॻाड़ियुनि जे विच में आहे, ॿियो ओगड़ जेका ॿिनि टंगुनि जे विच में आहे। ज़ुबान खे ग़लत इस्तेमाल न करे, पंहिंजे हया ऐं शर्मगाह खे ग़लत जाइ ते इस्तेमाल न करे। अल्लाह जे नबी फरमायो अज़मन लहुल जन्नह, मां ज़मानत थो ॾियां जन्नत मां वठी। ये ज़ुबान इंसान के तख्त ते भी विहारी त पट ते भी विहारी। ये ज़ुबान इंसान के जन्नत में भी पहुंचाईंदी त जहन्नम में भी पहुंचाईंदी। तंहिंजे करे त नबी से फरमायो केतिरा माण्हू पंहिंजे ज़ुबान ते लाबारनि जे करे वञी जहन्नम में पहुता। माना ज़ुबान मां अहिड़ो लफ़्ज़ निकितो जो जहन्नम खां सवाइ बि जाइ न। मसलन मस्जिद में आज़ान आई, तव्हां हिकिड़े मुसलमान खे चयो त बाबा हल मस्जिद में आज़ान आई आहे नमाज़ पढ़ो। हुन जे ज़ुबान मां लफ़्ज़ निकिता हाणे नमाज़ ते अचा। सब कुछ दिल ते है। नमाज़ी करो चङा मस्जिद में छा थो मिले। ये अहिड़ा ख़तरनाक लफ़्ज़ जो इन लफ़्ज़नि चवण सां जहन्नम में वियो त निकिरंदो ई कोन्हे, ईमान हलियो। क्या मुसलमान के तव्हां चओ बाबा ॾाढ़ी रख, नबी साईं जी सुन्नत आहे। हुन जे ज़ुबान मां लफ़्ज़ निकिता हाणे ॾाढ़ीअ ते अचा। ॾाढ़ी करो अन्न थी ॾे, ॾाढ़ी वारा करो चङा। ये अहिड़ा ख़तरनाक लफ़्ज़ जो इन लफ़्ज़नि जे चवण सां जहन्नम में वियो त निकिरंदो ई कोन्हे, ईमान हलियो ई। ये चवे तो यार वाकई ॾाढी नबी साईं जी सुन्नत आहे। दुआ कर अल्लाह मूंखे तौफ़ीक़ ॾे
ईमान जो बचाव पर जेकर चे तो दाढ़ी करो वणो थी जे दाढ़ी वारा करो चंगा इन नबी से जे सुन्नत जी हकारत कई तने करे ईमान गालायो तो चंगो गालायो न त चुप बली नबी से फरमायो आगो गालायो छो था जो सुभाणे तमा के माफी वठी शादी जो मौको थींदो बेचारा घोटे ता परेशान एकरे के परचाईंदा वरी बियो नारा वरी उनके परचाईंदा वरी टियों माइट नारा नबी से फरमायो अगो गालायो छो था जो जुबान तमा के माफी वठी ता जे करे मानो चंगो गालाय न त चुप बली लुकमान हकीम पंहिंजे पुट खे चयो पुट जेकर तो जो गालाय चांदी जो सफेद हुजे पर तुझी चुप सोन गालायण में मानो फासा तबहरहाल अल्लाह ताला फरमायो मिन आयाती अन खलक लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा रब फरमायो मुझे कुदरत जो कई निशानियां थव व फिल अर्ज़ि कितउम मुतजाविरात फरमाई जमीन जे नजर कयो किथे पक्की जमीन किथे कच्ची जमीन किथे वारासी जमीन किथे कलराठी जमीन किथे पथरीली जमीन व फिल अर्ज़ि कितउम मुतजाविरात रुगो जमीन जे मुख्तलिफ टुकड़न में जगह के दिसी करे थोड़ो सोचींदो गौर फिक्र कंदो त मोजी कुदरत समझ में अची व जन्नात मिन अनाब व ज़रउन व नखीलुन सिनवान व गैरु सिनवान युस्का बिमाइन वाहिद अन्या तुके मुझी कुदरत समझ में ना अचे त न ज़मीन जे बारे में नज़र कर हिकड़ो ज़मीन जो बारो आ उनमें अंब भी पोखियो पियो आ लीमो भी पोखियो पियो आ नारगी भी पोखी पई आ सूफ भी पोखियो पियो आ जैतून भी पोखियो पियो आ जमीन भी सागी पानी भी सागो हारी भी सागो कड़ियो भी सागो वाह भी सागो प्रवन फज़िल बाज़ा अला बाज़िन फिल उकुल अंब जो मज़ो पंहिंजो लीमे जो मज़ो पंहिंजो नारगी जो मज़ो पंहिंजो सूफ जो मज़ो पंहिंजो जैतून जो मज़ो पंहिंजो रुगो अंब जी फार वात में विझी करे थोड़ो सोचींदो गौर ऐं फिक्र कंदो त मुंहिंजी कुदरत समझ में अची वेंदव जमीन सागी आ पानी सागो आ हारी सागो आ कड़ियो सागो आ पर हर फल जो मज़ो पंहिंजो पंहिंजो आ रब फरमायो ही न जमीन जो कमाल न पानी जो कमाल न हारी जो कमाल ही भी मां रब जी कुदरत जो कमाल आ फरमाई अन्या तोखे मुझी कुदरत समझ में ना अचे तव इन लकुम फिल अनआम लइब्रा नुस्कीकुम मिम्मा फी बुतूनिही मिन बैन फरसिन व दमिन लबनन खालिसा साइगन लिशारबीन फरमाया तो के मुझे कुदरत समझ में ना अचे त खीर जो गिलास खीर जो प्यालो उन मां ढुक भरे करे थोड़ो सोचींदे गौर फिक्र कंदे त मुझी कुदरत समझ में अची वेंदई तो त पंहिंजी ढगी की पंहिंजी में के
खड़े जो कुंडू खरायो लूसरे जी ससरी दिनी बुआ जी भरी मले दिनी इन्हें में ही ढगे जे पेट में कड़ी तुझी मशीनरी करो तुझो कारखानो हुयो जो पेशाब जुदा पियो वने छेड़ो जुदा पियो वने रत जुदा पियो वने नुस्की कुम मिम्मा फी बुतूनिही मिम बैन फरसिन व दमिल लबनन खालिसा रब फरमाए चैन नाले दे विचा मिठा खालिस खीर जा गिलास तवा के प्यारा वारो मारा ॿियो कोई कोन थव रुगो खीर जे प्याले मां बढुक भरे करे थोरो सोचींदो गौर फिक्र कंदो त मुंहिंजी कुदरत सम्झ में अची फरमाई व मिन आयातिही अन खलक लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा हिय बे मुझ कुदरत जी निशानी लाइक निशानी था जो मां अल्लाह तवा जिला तवा जो घर वालों पैदा कयूं न लितस्कुनु इलैहा ता तवा सुकून वाली जिंदगी गुजारो सब जो सुभान अल्लाह किथे भी रब कुरान मजीद में ये कोन फरमायो तो तवा करोगा जो बंगलो ठहराइंदो तो सुकून मिलंदो किथे भी रब कुरान मजीद में ये कोन फरमायो तो 500 जगह पे जमीन ठाइंदो तो सुकून मिलंदो 200 में जो वागो ठाइंदो तो सुकून मिलंदो 80 लाख जे पराडो गाड़ी वठंदो तो सुकून मिलंदो न फरमाई ले तस्कुनु इलैहा ओ दुनिया जा इंसानो सुकून वाली जिंदगी गुजारो चाहो था त निकाह में तवांजे ला सब जो कुरान सचो एकड़ो वडेरो जे रईस सरदार 500 जगह पे जमीन हो जे करो गंगो बंगलो 80 लाख जी पराडो गाड़ी वाड़े में वनो तो मुख्तलिफ किस्मन में यूं ही ढकी बीठियूं अजीब नस्ल जो बकरियूं शाम जो ब्रीफ केस पैसन जा भरे बंगले में आयो जेडो केडो नौकर बीठा अलमारी भी पैसन सा भरियूं पयूं एसी भी पेरन नो मथन हले थी भई बब एसी गोरे जा फक पियो खाए पो भी निंड नथी अचे हिसाब पियो तो करे पंहिंजे मुंहं सां पियो तो ॻाल्हाए पर हिकिड़ो ग़रीबा मिस्कीना रोड ते पत्थर तो कुटे मजदूरी तो करे 500 रुपया मजदूरी मिलेस 250 रुपया खीसे में रखे 250 रुपए जी कुछ दाल कुछ बसर कुछ पटाटा 2 किलो अटे जा वठी शाम जो जरमल पाजी कखाई झूपड़ी में आयो सामो चुल्ह ते घरवारी वेठी आ नंढड़े बच्चे ॾिठो तो बाबो अची वियो त भजंदो आयो अब्बा अब्बा करे अचे भाकुर पाताई नंढड़ी न्याणी बीठी उन जो ॾिठो त अब्बो अची वियो तो आ भी भजंदी आई अचे अबे के गिचे में भाकुर पाताई कुरान तो फरमाए तस्कुनु इलैहा इन गरीब मिस्कीन मजदूर हारी के पांजे कखाई झूपड़ी में पांजे बचड़े घरवारे के दिसी करे जेको सुकून पियो मिले जरदारी नवाज शरीफ भी ने सुकून को महबूब था लितस्कुनु इलैहा कुरान तो फमा सुकून वाली जिंदगी गुजारना चाहो था तो निकाह में तवांजे ला सुकून था मां गिरजा देवाइस तो कया यो मौजू जे एक नौजवान जलसे में उठी बीठो चैसा जोगी साहब कुरान सच हुआ रब जो फरमान सच हुआ निकाह में सुकूना पर असां त शादी कई आ त असां जो घर का दोज़ख थी वियो
असांखे त घर में सुकून ई कोन थो मिले चवंदा घर खां ॿाहिरि हुजूं त भला मां चयोमांसि तूं सुन्नत जे मुताबिक़ शादी न कई हूंदी अल्लाह के नबी फरमायो तुलकहुल मरअतुल अर्बईन नबी से फरमा औरत से शादी कभी आ चैन गाल जे करे ले जमालहा इकरा हुस्न जमालत मरदा वल मालहा या मालत मरदा वल हसहा क्या हसत में सब मरदा वल दीनहा चौथा दीन ते मरदा नबी से फरमायो फज़फर बिज़ात दीन ओ मुंजा उम्मती तू हुस्न जमालत न मर जा माल मिल्कियत दुनिया दौलत न मर जा हसब नसब न मर जा हुस्न जमाल बेबका तव हुस्न जमाल जी काई कीमत काने का चाहे जो करम को मुहत हारे हुस्न वियो बड कत्तीजा बजा मुहत हारे हुस्न वियो कोविड जी बीमारी लगी चमड़ी अच्छी थी वही हुस्न वियो पछाड़ी में कुरागा थींदासी दंद भजी पिया ॾाढो निकिरी वयूं मुंह में भोले वारा गुंज अची पिया हुस्न जब चेहरे से ज़ाइल हुआ देखने में लगा ये बंदर खुला पछाड़ी में कुरागा थींदासी मुंह में गुंज पौंदा हुस्न वियो अल्लाह के नबी फरमायो हुस्न ते न मर जो हुस्न बेबका हुस्न के बकाए बाबा ये पांचू भलियूं दव ये पांचू जो किरान या सूट मसात मारो फाट भली दव ये निठल वाय चलन मता में कबर के दिसी करे शहर में फासो अंग्रेज जो हराम अगली करंट के लिए निकाल कदियों धन अगर मेकअप के आदत ये जोगी सीधी वासवा नबी शेख है में मंगा प्याला सही तो जवाब ये पांचू भलियूं ये डिठल वाय चला खोग अगली शादी जो शहर मां असा जा नौजवान जो बाबा मां हितो शादी न कर पी तुझे पुटाने तू जवान थी हुआ ये मुझे भाटिया मुझे भागे जिया तो के शादी कराया पुटो तुझे बाबा इन्हें जो अखियों सही ना इन्हें जो नक सही ना है इन्हें जा चप सही ना ये पढ़े लिखे काने का मां प्रोफेसर मां डॉक्टर मां इंजीनियर मां साहब मां ऑफिसर मां तो शादी न कंदुस ए बब्या कदला पराई आंगन मां अल्लाह से फरमायो बला तलजू अनफुसकुम ओ नौजवानों कजी न्यागी कजी ढेर जो है बन कढो मता सभा में तवाजे न्यागी ने बेनरो मोके रोए बन कढे अगर जालिम तो की शादी ना है कि तू आए बचो जो ऐ हुन न्यागी के जो खबर पड़े तो फलाने मुंह में आए बकजान तो उन्हें जे दिल में करिया असा जो तजुर्बो हुआ अखन जो मुशाहिद हुआ जन न्यागी में आए बकजा तहिन में ही आएबा मायना सा शादी न कंदुस उन्हन के आड़ी डाइन मुंह में लगी जो बगा घड़ी ते याद सही तो जवाब गलत है बन तुम पाना चाहिए अव्वलु का कतरतुल अगर तू पानी जो गलीज कतरो लट्टे के लगे तो लट्टू पलीद बदन के लगे तो बदन पलीद तुझे जिस्म में वो बार में करे तो के मस्जिद में चढ़ने की इजाजत ना है कुरान पढ़ने की इजाजत ना है एडो यो गलीज पानी हुयो फलयंजुरिल इंसान मिम्मा खुलिक मिम्मा इंदाफिक यखरुज मिन बैन सुल्ब व तराइब ओ इंसान पर असलियत निहार तो के सोना में पैदा कोन कयो तो के चांदी में पैदा कोन कयो तो के मुश्किल अंबर जे गारे में कोन ठायो तो के गलीज पानी में पैदा कयो एकरो पानी अबे जे पुठिया में निकतो
बियो पानी अम्मा जे सीना में नितो यो गलीज पानी एडो हुयो वो हिंदू बागी भील गोली वांगा बगड़ खाइंदा गिद्दड़ खाइंदा सुअर खाइंदा मुअल जानवरन जो खलू लाए करो उन जो गोश्त पिया खाइन पर जै पानी मां इंसान पैदा हुआ यो एडो गलीज पानिया जो बागी भील गोली वांगा ने पानी का नफरत तो करे अल्लाह से फरमायो तुझी इब्तिदा पानी जो गलीज कतरो व आखिरु कजीफतन तुझी इंतहाई आदत मुर्दा तू डूडा वासवन जो को कुत्तो या गडल करी वने ट्रेडियों ने के बाग रखो इतनी कुत्ते गड्ढे में धप न थी जितनी न मौत पर इंसान में धप थी इन रही सके जेकर ट्रेनिए तवा कब्र का बाग निकरो ए दीन में धप थी जो पुत्र भी पीजे लाश जो वंदता मेलो बैनहुमा खजरतन इन इब्तिदा इंतिहा जे विच में पंजे पेट में गंदगी जा ढेर खणी करे घुमी पियो ऐं चई तो मुंहिंजो को मौत बराए अल्लाह जो वास्तो थव मां पंहिंजे नौजवाननि खे मुअद्दबन गुज़ारिश थो कयां कंहिंजी न्याणी कजी भेण जो ऐब न कढो तव्हांखे शादी न आहे कई त तव्हां ऐब छो कढो वडो डो मुझे नबी फरमायो हुस्न जमालत न मरजो मालत भी न मरजो माल भी बेबका थव मता ता समझो त फलानी जाए ते न्याणी दीदुस वडी दिलकत मुंहिंजी न्याणी खे मिलंदी या फलानी जाए त मां शादी कंदुस मुंहिंजी घरवारी खे टकुडा जे मिलंदी मालत न मरजो तू दिल मुल्क मन तशा वतनजुल मुल्क में मन तशा रब फरमायो केतरा अमीर फकीर बन गया केतरा फकीर अमीर बन गया कल जा पीर गडल ते चढ़ी करे घोर कंदा अज उन्हनि जा पुट पे जागे घोपे हेठ न पिया लाए कल जा पीर पे जागे जहाज ते घुमंदा अज उन्हनि जा पुट पिनंदा पिया वतन तो दिल मुल्क मन तशा वतनजुल मुल्क में मन तशा रब फरमायो मां ये भी करे सके आया जेकर सफा जी न्याणी बंगले के दिसी गाड़ी के दिसी जमीन के दिसी करे न्याणी जाऊं सुबह के सुन्यो थी वने त छा शहजादपुर जो सैयद मुकीम शाह हुयो साडा 3000 एकड़ जमीन हुयस हिकड़ो पुट हुयस साडा 3000 एकड़ जमीन साल में विकई बंगला या गाड़ी वयूं वागा या पछाड़ीअ में पिने पियो पिन मां पूरत न दस खुदकुशी करे पंहिंजो पाण खे मारे छा कबी नथो करे तंहिंजे करे मुंहिंजे नबी फरमायो माल ते न मरजो यार माल भी बेवफा अथव हसब नसब से भी न मरजो हसब नसब के भी का बका कांदव इन्ना अकरमकुम इल्लल्लाहि अतकाकुम अल्लाह वट इज्जत वारो जेको मुत्तकी ऐं परहेज़गार संगो पसी सुरो नथी मत हो त पंहिंजो कन्ने जे हुयूं दर मथे दादलूं से पियूं रतुर वन लखें लोदियूं हिता बानू बारो चन्ने हित थियूं सैयद सैयद कन्न शल अगा सैयद सैयद चवल असबैन सबके का बका कांदा ओ नबी से जिसको चो जनाब अबू लाब घर घर सा दर दर सा बित बित सा सुबह ऐं शाम नबी से जा दीदार भी कंदो हुयो नबी से जे विलादत ते वडो जश्न मल्हाई सोनो भी ॾाढो हुयो पर नबी से को टुटी वियो नबी से जो चयो न वरताई अल्लाह से फरमायो तब्बत यदा अबी लहब व तब्ब अबू लहब पाण भी तबाह ज़ाल भी तबाह माल मता भी तबाह थी
दुनिया आखिरत भई बर्बाद थी अस हुयो नसब में नबी से जो सगो चाचो परोड़ो जनाब हजरत बिलाल सचो सुभान अल्लाह रंग जो करुआ शिकिल जो सादवा अखड़ियों नडड़ियों वार गुंडीदार चपड़ा थुलड़ा वेजे जो कोने पगे जोआ सैयद कोने हबशिया अरबी कोने अजमिया पर मुझे सोने नबी से जुड़ी पियो नबी से जी गुलामी कबूल कई घुमे त मक्के जे गिटिन में पियो पर यार जो जुती जो खड़काट जन्नत में पियो माना तो जवान नबी से फरमायो समय तो दफना नहीं गया बिलाल बिलाल मेरा जवानी रात माना जन्नत में तेरी को न बातो तो तुझे जुती जो आवाज रबोते मेरे उधर संग बसी सुरहो नथी मत हो न पंजो कन्ने जे हुयूं दर मथे दादलूं से पियूं रतुरवन लखें लोदियूं इता बानू बारो चचन हित थियूं सैयद सैयद कन्ने शला अग्यां सैयद सैयद चवन अल्लाह जे नबी फरमायो हसब नसब से न मरजो हसब नसब के का कने का ई जोगी आई कोरिया ई मोची आई शिदिया ई खास के लिए आई सोलंगिया ई सैयद आई हाशमिया ई चांडो आई मक्सिया ये जातु इन जी के तारफू ता तहके जो तारुफ थे फलाल साब बैनहुम मगर खबादी हसब नसब खत्म थी विंदा क्योंकि जात कम का नहीं दी पर मगर खबादी हसब नसब ई पीए पुट वारो रिश्तो भी खत्म थी विंदो पी पुट के को न सुनांदो पुट पी के को न सुनांदो मान तो चवा कुरान तो फमा फलान साब बैनहुम नसब सब खत्म थी विंदा यफरुल मरु मिन अखी व उम्मी व अबी बाबा का बेजार पुट पी को बेजार पी पुट को बेजार कुरान तो फरमायो दी नबी से फरमायो दीन के तकिए जो जंगे न्याणी जो न जे भी दीन के दिसो अकीदो ईमान सही जे नमाज पढ़े बाखलाक हो जे पानी न्याणी दे जो भली चंगन जो थाल मथे देखी करे पांजो पेट गुजर करे भली तगारी खड़ी करे पांजो पेट बाले ईमान यकीदो सही हुजे बाखलाक हुजे नमाज जो शख्स कयो छो तो मुझे महबूब सुभानी हजरत अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह अलैह फरमायो बेनमाजी सा यारी भी न रखो छो त जेको निमक हराम अल्लाह जो खाई करे रब सा यारी नथो निभायो तवा सा करी निभाइंदो अल्लाह जो वास्तो तव जंखे न्याणी जो था त घट में घट नमाज जी त पाबंदी करे जंखे रब जो हया हुंदो त इंशाअल्लाह सा न्याणी जो भी हया सही तो जमाना एतरो शर्त के नमाज पांजे हक हलाल है रोजी यहूदी मालत करदा यहूदी छाते करदा यहूदन में रसम है त न्याणी दींदा मालदा रखे गरीब के केरु न्याणी को न दींदो वठंदा भी मालदा रखा गरीब का केरु न्याणी भी को न वठंदो ईसाई लगे हुस्न जमालत मरदान हसीन होजे उनके न्याणी ॾियूं न्याणी भी हसीन होजे उहा वठो पर मुझे नबी फरमायो इज़ा खतब इलैकुम मन तरज़ौन दीनहु व खुलुक़हु फज़फ़िजुहु मुझे महबूब फरमायो ए मुझा उम्मतियो ता यहूद वांगुर मालत भी न मरो ईसाई वांगुर हुस्न जमालत भी न मरो जो अखलाक भलो हुजे दीन भलो हुजे नमाज़ी हुजे पढ़ी न्याणी ॾेई जो सभई जान भला दी
हिन दौर में शादी कराने में देर न कर, जल्दी शादी करा। इंटरनेट फेसबुक लगो पियो, मोबाइल घर घर बेपर्दगी तने करे गुनाह का बचन चाहो था बकम कयो। या माशर शबाब, ओ नौजवानों की जमात, ओ नौजवानों की जमात, मन इस्तता मिनकुमुल बात फल्यतज़व्वज। मुझे नबी फरमायो जंहिंखे निकाह जी ताकत हो जो निकाह करण में देर न करे। फ़इन्नहु अग़ज़्ज़ु लिलबसर व अहसनु लिलफ़र्ज। अखियुनि जी हिफ़ाज़त चाहियो था त निकाह में तव्हांजी अखियुनि जी भी हिफ़ाज़त है, तव्हांजे ओघर जी हिफ़ाज़त भी निकाह में आहे। जेकॾहिं निकाह जी तव्हांखे ताक़त न आहे, न घर न घाट न पैसो न पाई, न किथों तव्हांखे रिश्तो थो मिले। वमन लम यस्तति फअलैहि बिस्सौम। मुझे नबी फरमायो जंहिंखे निकाह जी ताक़त न आहे त रोज़ा रखे, रोज़ा रखी करे पंहिंजो पाण खे गुनाह खां बचाए। गुनाह खां बचण जा ॿ रस्ता अथव, हिकिड़ो निकाह, ॿियो कोई रस्तो कोन अथव। भली नमाजी हुजे, तबलीग जमात में चिल्लन जा चिल्ला लगाए, 4 महीना लगाए, साल लगाए, निकाह न कंदो, गुनाह खां बची न सघंदो। भली दरगाहुनि ते पीरनि वटि चिल्लन जा चिल्ला वञी पचाए, रात ॾींहुं वञी ज़िक्र करे, निकाह न कंदो, गुनाह खां बची न सघंदो। गुनाह खां बचण जा ॿ रस्ता अथव। अल्लाह जे नबी फरमाए हिकिड़ो निकाह नथा करे सघो त रोज़ा रखो, पंहिंजे नफ़्सानी ख्वाहिश खे ख़त्म कयो। रोज़ा रखण सां तव्हां गुनाह खां बची सघो। हिन दौर में घोट खां पुछा कयो, छा घोट खां पुछा कयो, पीउ जी मथां लानत त पुट खां पुछा करे, बाबा फलानो भी रिश्तो आ, फलानो भी रिश्तो आ, तुंहिंजी शादी कराया, इहो रिश्तो तोखे पसंद आहे, पसंद अचे खुशीअ सां क़बूल करे त शादी करायो। डंडो खणी उनजे मथां न बीहो त फलाणी जा तूं शादी करणी अथई, न त तूं नाफ़रमान। समझो था यार? हिकिड़ो असांजो दोस्त 3 शादी कई, 3 शादी। मां चयोमांसि 3 शादियूं तो छो कयूं? चईं हिकिड़ी शादी बाबा जी पसंद, ॿी शादी अम्मा जी पसंद, 3 शादी वरी पंहिंजी पसंद। हाणे बाबे जी पसंद बाबा वटि वेठी आहे, अम्मा जी पसंद अम्मा जी ख़िदमत थी करे, मां पंहिंजी पसंद सां गॾु। बाबे जेका पसंद ते पढ़ाई, उहा बाबे वटि वेठी आहे, बाबे जी ख़िदमत करे थी। अम्मा जेका पसंद ते पढ़ाई, बाबे पंहिंजे माइटनि में पढ़ाई, भाउरनि वटां, अम्मा वरी पंहिंजे माइटनि भेनरुनि वटां पढ़ाई। तंहिंजे करे हिकिड़ी मुंहिंजी पसंद बि हुजे, हाणे हू ॿई वेचारी वेठी। जेकर पुट चए थो त बाबा मां तो शादी न कंदुसि, हिनखे नाफ़रमान न चओ। मता तव्हां सम्झो त पुट मुंहिंजो नाफ़रमान आहे, मुंहिंजो चयो नथो अचे। बाबा ज़िंदगी हुनखे गुज़ारणी, सही तो चवां या ग़लति थो? पुट त पंहिंजी जाइ ते, पर न्याणियुनि खां बि हिन दौर में पुछा करे, अम्मा उन खां पुछा करे, पीउ नथो ॻाल्हाए सघेसि त अम्मा तो हुन सां ॻाल्हाईंदी। अम्मा पुछा करे, पुट फलाणी जाइ ते तोखे फलाणी जाइ ते घोट ॾियूं था, इहो पसंद करी त तोखे पढ़ायूं, ॻाल्हियूं कयूं रिश्ते जूं, पसंद नथी करी त ॿुधा। जेकर उहा न्याणी चवे थी मां हितां शादी, हिते मां शादी न कंदसि, मूंखे फलाणी जाइ ते घोट ॾियो, त हिनखे नाफ़रमान न चओ। मतां वरी हिन ते इल्ज़ाम हणो त या शायदि हिते खरियल आहे, या हिन सां ॻाल्हाईंदी आहे, या हिन सां कचहरी कंदी आहे, इल्ज़ाम न लॻायो।
ला तुजबर वल निकाह अल बिक्रुल बालिगा। मुझे नबी फरमायो जेका न्याणी बिकरा बालिगा है, नौजवाना बालिगा भी आए, अकुल भी अथस, मुझे नबी फरमायो उनके निकाह ते मजबूर न कयो। डंडो खणी में तो नबी हो तो के इते शादी करनी। ये वडो जुल्म दो हुआ। सुभाणे वनी कोरट में भी आई नौशागा रोज जज वटता वनो रोजानो अक्सर के सही ब्याचन, अक्सर के सही ब्याचन चंगल बलन न्याणियों उते कोरट में बिठियो अंत मुके यो मुस कबूल ना है। जोरिया माटी मनो निकाह के आसान बनायो, निकाह के महंगो न बनायो। निकाह के अल्लाह ने नबी फरमायो निकाह में जेतरो खर्च घटे एतरी बरकत घणी, जेतरो खर्च घटे एतरी बरकत घणी। निकाह में जेतरो खर्च घणो कंदो एतरो बेबरकत थींदो निकाह। हाओ रब जे करे तवां खे दुनिया दौलत ॾिनी आ, माल मिल्कत घणो ॾिनो आ, ताओ वलो बिशार। मुझे नबी फरमायो दावत वलीमा कयो, दोस्तन के मिटन माइटन के पाड़े वारन न्याणियुनि के मुफ्त में मानी खाराए जॾो त शादी भी थी वेंदी त मोहम्मद मुस्तफा जी सुन्नत भी ज़िंदा थी। हाणे त ज़ुल्म थी वियो आ, घोटन जा त भत पिया थियनि पर न्याणियुनि जा बि भत। हिते ते रस्म न आई, घोटी दादा कागज पिया छपराइनि त मुंहिंजे नूर चिश्म पुट जी शादी आ, पर न्याणी वारा भी कागज पिया छपराइनि त फलाणे शादी हाल में मुंहिंजे न्याणीअ जी शादी आ। पी पियो न्याणीअ जा दावत ॾे त मुंहिंजे न्याणीअ जी शादी आ, तव्हांखे दावत हुजे। भाइर पिया कागज विराइनि त मुंहिंजे भेण जी शादी आ, तव्हांखे दावत हुजे। या ॻाल्हि असांखे सम्झ में नथी। बाबा घोटे था भली ख़ुशी कर, छो त उन्हनि जो घर आबाद थो थिए, आया उन्हनि खे भली हक़ आहे। कुंवारे था ख़ुशी चाची पिया, हिननि जो घर त बर्बाद पियो थिए, हिननि जो घर त वेरान पियो थिए। असां त ॾिठो आहे न्याणीअ जी शादी थींदी आहे, वीचारी न्याणी रोंदी वेंदी आहे, अबू बि रोंदो आहे, अम्मा बि रोंदी आहे, भाउर भेनरूं बि रोंदा आहिनि। ईअं महसूस थींदो आहे ॼण घर वेरान थो थिए। ही त कुदरत जो कानून आहे, फितरी शइ आहे जो पंहिंजो घर वेरान करे ॿिए जो घर आबाद कयो। न त केरु चवंदो त मां पंहिंजी न्याणीअ खे पंहिंजे घर में कढी करे ॿी जाति ॿिए घर में आबाद करायां। फितरी शइ आहे जो औरत घोट जे करे पीउ खे छॾे थी, अम्मा खे छॾे थी, भाउरनि ऐं भेनरुनि खे छॾे थी। महीननि जा महीना केतिरियूं न्याणियूं वीचारियूं सालनि जा साल अपने पंहिंजे घर पंजाब में वञो या ॿाहिरि मुल्क के न्याणी जी शादी थी वई, सालनि जा साल न्याणी वीचारी ॿाहिरि, पर उते ख़ुशि वेठी आहे। ही तो कुदरत जो कानून आहे, फितरी शइ आहे। वरी ते वरी ख़ुशी कजे, दोल धमचर नाच गाना, भेण जा ॿाहिर पिया था नाच कनि। या वांगण जी रस्म है, वांगण जेकी है न न्याणियुनि जो भी भत कनि। उहा रस्म शेखन में बची वई, मेमूनन में बची वई, वरी हाणे असां में बची वई। वांगण छो कंदा आहिनि न्याणियुनि जो भत, दावत नामा छपराईंदा आहिनि, दोस्तनि खे दावत ॾींदा। जीअं को न्याणीअ जे लाइ लटनि जो वॻो वठी अचे, को जुतीअ जो जोड़ो वठी अचे, को कोपन जो सेट वठी अचे, को थावन जो सेट वठी अचे, को रली खणी अचे, को कंबल खणी अचे। असां में वरी हाणे
जोगिन में रस्म निकती आ इते तवां ढोजे हलाए जंहिंजी न्याणीअ जी शादी थी नी उन न्याणीअ जी मां निभागी उहा वरी खंड जी बोरी घुराई खंड जी बोरी घुराए पोइ वरी ॻोठ जे माइनि खे दावत ॾींदी आहे पोइ कंहिंखे अधु प्यालो कंहिंखे प्यालो कंहिंखे गिलास खंड जो ॾे पोइ का भाई 50 रुपया ॾींदी का 100 रुपया ॾींदी का लटन जो वॻो आंगी का कोपन जो सेठ आंगी का जग गिलास आंगी हिते त यार रस्म आहे जी मेहंदी सो बाबा छॾे जो इन्हनि रस्मुनि खे रवाजनि खे ये 7 ॾींहं न्याणी वीचारे खे वाड़े थियूं वञनि मायूं वन हवा में छा चवंदा आहिनि बुकी कंदियूं आहिनि पोइ हिकिड़ी माई मथे ते बेग रखंदी पोइ हुन में मिस्री बि हूंदी नबातूं बि हूंदियूं हुन में मेहंदी बि हूंदी हुन में पिस्ता ऐं बादाम ऐं अखरोट बि हूंदा उहे मायूं कतार करे कुंवार जे घर ईंदियूं पोइ हुन जे मथे खे तेल हणंदियूं हुनखे मिस्री बि ॾींदियूं गेहू बि ॾींदियूं नबातूं बि ॾींदियूं बादाम ऐं अखरोट बि ॾींदियूं पोइ दर बंदि करे हली वेंदियूं त हाणे घर खां ॿाहिरि न निकिरजां मथां ग़ैबात न वठ इहा रस्म हिते आहे बाबा हर घर वीचारी न्याणीअ खे चोथा वारे वरी रोज़ानो पाड़े जूं मायूं ईंदियूं त अलाए छा थींदी तोसां ज़ुल्म थी वियो आहे तोसां कहर थी वियो आहे नबी साईं हज़रत अली साईं खे फरमायो सोना अली शादी कंदे जे हाओ साईं सब जो सुभान अल्लाह केडी आसानी नबी साईं फरमायो सोना अली मुंहिंजी दिल थी चवे त मां पंहिंजी न्याणी खातून जन्नत तोखे परणाया तोखे इहो रिश्तो क़बूल आहे इसे अल्हम्दुलिल्लाह इन खां वधीक ॿियो रिश्तो कहिड़ो मिलंदो फरमाया बस महाराजा पैसा अथई एतिरो पुछा महाराजा पैसा अथई इसे भी तकाशे काने का है तलवार एक ज़रिया है नबी से फरमायो तलवार रख जिहाद में कमी दई ज़रिया विकनिया जेकर इहो न हो जिहाद नबी से महर जो बंदोबस्त भी पाण हज़रत अली साईं वो ज़रिया खणी आयो मदीने जी बाजार में आए को ज़रिया वठण वारो हज़रत उस्मान से फरमायो सोना अली खैर है अजु खुश पियो ॾिसण में अची हज़रत अली से फरमायो शादी पई थे सब जो सुभान अल्लाह किथों साईं जन जे घरां नबी से जी न्याणी खातून जन्नत सा अंदाज़ो लगायो घर घर सा दर दर सा भित भित सा सुबह शाम नमाज गॾु पिया पढ़नि हज़रत उस्मान खे ख़बर न आहे त अली जी शादी पई भेगा असां मुसलमान आयो भी गरीब महीनो अग में बाबा वडेरे जो ताकत गड थियो शादी जी तारीख बदली सब गोठ वारा उताक में गड थींदा शादी जी तारीख बदली महीनो अग में दोल धमचर नाच गाना लाडा सेरा मौसीकी राग असा मोबाइल वट दोल वारा अचन कोंदा बरवरी इको पिया घुराए हाणे त उन में कार्ड नवी दा जरे माना ओ सब मंगरा रा सिकपुरी छड़े जो बाबा इन दौलत दमतर के नाचन गाना ये असा जाना ने काफर जा असा जो कुरान अज वायदो के तो पुट जमदो तद भी कुरान जो वाइज कराइदा सी जलसो कराइदा सी आलम घुराइदा सी नात खान घुराइदा सी पुट जी शादी दीदी तरह में आलम इंदा नात खान इंदा जेकर गोठ का मोती या फोती थी वने को वडो वफात करे वने तो न जे ईसा ले सवाब जेला खैरात कंदा सी तरह भी आलम अज केडो भलो केडो मजो हो शादिया निकाह जो मौक़ो आलम आया वरी नात खान अल्लाह अल्लाह जे रसूल जी तारीफ कर केडी बरकत है लख मुबारक है मौली साहब
जो पंहिंजे शादी जे मौके ते क़ुरान जो वाइस जलसो करायो ऐं न्याणीअ खे पारत कंदा कयो मुड़िस पुट असां तोखे घोट ॾिनो आहे हाणे हिन जो ख़्यालु कजां हिन खे राज़ी कजां असांजी परवाह न कजां नबी साईं जी के साहबिया उन जी न्याणीअ जी शादी पई थिए वो पंहिंजे न्याणीअ खे चई पुट असां तोखे घोट ॾिनो आहे हाणे घोट जो ख़्यालु कजां असां नाराज़ थी वञूं परवाह न कजां पंहिंजे घोट खे नाराज़ न कजां अल्लाह जे नबी फरमायो आहे उहा औरत मरी वई पर उन जो मुड़सो न को नाराज़ आहे मुंहिंजे नबी फरमायो जन्नत पंहिंजी जाते पर जन्नत जी बूई भी नसीब न थींदसि हालांकि 500 साल पंध ते जन्नत जी खुशबू ईंदी पर जा औरत खां उन जो मुड़सो नाराज़ आहे उहा माई मरी वई मुंहिंजे नबी फरमायो जन्नत जी बूई भी नसीब न थींदसि उहा नबी जी साहबिया पंहिंजे न्याणीअ खे थी चवे त पुट पंहिंजे घोट खे नाराज़ न कजां बे नंबर ते तुंहिंजो मुड़स सफ़र ते हुजे तोखे ख़बर पवे त मुंहिंजो घोट अचे थो त तूं हुन जो इंतज़ार कजां हू तुंहिंजो इंतज़ार न करे दर ते बीही करे हुन जो इंतज़ार कजां जीअं जो तुंहिंजो घोट तुंहिंजो मुड़स दरवाज़ो खड़काए त यकदम दरवाज़ो खोले उन जे आराम जो बंदोबस्त कजां छो त वो सफ़र तां वापस मोटियो आहे या मां थी पंहिंजी न्याणीअ खे मुड़स जी पारत करे पुट जन महिल तुंहिंजो घोट घर में अचे उन वक़्त में थाम न मलजां छो थामन खे मलींदी खड़को थींदो मुड़स जे आराम में खलल पवंदो पुट जन महिल तुंहिंजो मुड़स घर में अचे उन वक़्त में लटा न धोइजां लटा धोंदीअ सौंटीअ जो आवाज़ ईंदो मुड़स जे आराम में खलल पवंदो मां थी पंहिंजे न्याणीअ खे चवे पुट जन महिल तुंहिंजो मुड़स तुंहिंजे घर में अचे सफ़र तां वापसि मोटे दीवार ते को कांव अची वेहे त उनखे ताड़ी वॼाए करे न उथारजां इन जो आवाज़ थींदो मुड़स जे आराम में खलल पवंदो का पथरी उनखे हणजां त जीअं कांव उॾामी वञे अम्मा तोखे असां घोट ॾिनो हाणे पंहिंजे मुड़स खां को मुतालबो त न कजां हथां के घर मां जेकॾहिं अटो ख़तम थी वञे पंहिंजे मुड़स खे ईअं न चइजां त जो अटो ख़तम थी वियो आहे छो त अरब गैरती आहे मतां इहा ॻाल्हि उनखे पसंदि न अचे चई अम्मा पोइ छा कयां अटो जो ख़तम थी वञे बुख ते वेठी हुजां भला छा कयां उन वक़्त में त मां पंहिंजे न्याणीअ खे थी चवे पुट जन महिल अटो ख़तम थी वञे त उहो अटे वारो ॿोटो या गुंदड़ो ऊंधो कजां मुड़स खे ख़बर पइजी वेंदी त अटो कोन्हे बाक़ी हुनखे चइजां न त अटो ख़तम हाणे मां तव्हां खां पुछां थो मां पंहिंजे न्याणीअ खे इहे पारतूं कंदी मुड़स जी त इहो घर फिटंदो अबे अम्मा खे घुर्जे त पंहिंजे न्याणीअ खे पारत कनि त पुट हाणे तुंहिंजो घर मुड़स वारो घर आहे हाणे तुंहिंजो जनाज़ो पंहिंजे मुड़स जे घर मां निकिरे असांजे घर मां तुंहिंजो जनाज़ो अॼु त शादी कान थी आहे अॻे ई मुतालबो कनि त वन वाह ते 50,000 जो वॻो हुजे निकाह ते लख रुपए जो वॻो हुजे एतिरो सोन हुजे एतिरी चांदी हुजे एतिरा लटनि जा जोड़ा हुजनि पंहिंजी न्याणीअ खे जो ईअं चवंदासीं अॻे ई घोट खां एॾा मुतालबा कंदासीं त उहो घोट केॾे वेंदो बाबा पंहिंजे न्याणीअ जे मुड़स खे पुट वांगुरु सम्झो ऐं हिन वक़्तु इहो तसवुर छॾे ॾियो त के नुंहरूं असांजी ख़िदमत कनि छा इहो ख़्यालु दिलि मां कढी छॾियो
तका पुट जी ज़ाल अचे मुंहिंजी ऐं मुंहिंजे घरवारी जी ख़िदमत कंदी रुगो मुड़स जी ख़िदमत कई तॾहिं बि तव्हां कमायो सही तो चवां या ग़लति मुड़स जा रुगो लटा धोए मुड़स खे कोटे बनी मानी पचाए दी तॾहिं बि खटियोसीं कराची हैदराबाद में शहर में तो यो तसव्वुर खत्म थी वियो आहे पर तव्हां में असां ॿाहिरां वारा अञा उमेद रखी वेठा आहियूं त नो उहा वठां जेका मुंहिंजी ख़िदमत करे सुठो आहे नो खे घुर्जे त पंहिंजे पीउ खे छॾे आई आहे हाणे हिन जो पीउ इहो मुड़स जो पीउ आहे सोहरे जी ख़िदमत करे अल्लाह ताला पीउ जी ख़िदमत जेतिरो सवाब ॾींदुसि हाणे पंहिंजे अम्मा खे छॾे आई आहे हाणे अम्मा जी ख़िदमत या कान थी करे सघे हाणे मुड़स जी अम्मा ससु उनखे अम्मा समझी करे उनजी ख़िदमत करे उनजा लटा धोए उनखे वेचारे उनजो बिस्तरो धोए उनजी खटा दरबार करे उनजो बिस्तरो विछाए उनखे ज़ोर जे ससु जी ख़िदमत कंदी अल्लाह ताला अम्मा जी ख़िदमत जेतिरो सवाब अफसोस अॼोके दौर में धी थी चवे धी माना नो बाबा नो शरई इस्तिलाह में धी आ ससु या माए अॼु धी थी चवे त हिन घर में या अम्मा हूंदी या मां हूंदसि चवे थी कि न नो चवे थी त हिन घर में या तुआरी मां हूंदी या मां हूंदसि ऐं तव्हांखे बि मां गुज़ारिश थो कयां त पंहिंजे नूहरुनि खे न्याणी सम्झो न्याणी वांगुरु शफ़क़त हुजे न्याणी वांगुरु बाज हुजे ज़ुल्म हुन सां न कयो हाणे तव्हां जूं न्याणियूं त परणिजी वयूं बाबा असां त पंहिंजी न्याणियूं पाण छॾींदासीं उन्हनि त वञी ॿिया घर आबाद कया हाणे असां जूं न्याणियूं इहे आहिनि जेके पुटनि जूं ज़ालूं इहे असां सां न्याणियुनि वांगुरु इन्हनि ते शफ़क़त हुजे बाज हुजे ज़ुल्म इन्हनि सां न कयो जो मानी पचाए बस करे वरी ससु चएसि त खण लटनि जी भरी वरी लटनि जी भरी धोई आई वरी चएसि हाणे इस्त्री करे बस करे वरी चएसि त खण बुहारी पोची हणी घर खे पोची हणी बस करे वरी चएसि हाणे माल जा छेड़ा खण न्याणीअ सां बि एॾो ज़ुल्म कंदा हो पोइ नुंहुं सां एॾो ज़ुल्म छो था कयो पोइ घर बर्बाद थींदा सो मां पंहिंजे अधीरनि भेनरुनि खे गुज़ारिश थो कयां पंहिंजे ससु ऐं सहुरे खे अबो अम्मा सम्झो उन्हनि जी ख़िदमत कयो न कंदियूं सुभाणे तव्हांजो वारो बि ईंदो तव्हां बि ससु थींदियूं नूहरुं वारियूं थींदियूं आहे या न ऐं जन के नूहरूं आहिनि मां उन्हनि खे गुज़ारिश थो कयां त हिननि नूहरुनि खे धीउ वांगुरु सम्झो या न्याणी आहे न्याणी वारी शफ़क़त न्याणी वारी बाज जंहिंसां कयो हिननि जे मथे ते न्याणी वारो हथु रखो इंशाअल्लाह इहो घर जन्नत हूंदो इहो कॾहिं बि घर फिटंदो न अल्लाह से को दुआ है अल्लाह ताला इन निकाह के खैर ऐं बरकत वारो बनाए ऐं अज़म कयो सभई नौजवान त इंशाअल्लाह असां शादी ईअं कंदा जीअं मौलवी साहब शादी कई आहे आलिम आया नातख़वान आया सुन्नत जे मुताबिक़ निकाह थिए वरी मिटनि माइटनि दोस्तनि अहबाबनि खे मानी खाराए छॾे अल्लाह भी खुश अल्लाह जो रसूल भी खुश रब को दुआ है अल्लाह ताला इन निकाह के खैर ऐं बरकत वारो बनाए खैर ऐं आफियत जा फैसला फरमाए